चलो इम्प्लीमेंटेशन ना है पर असांखे पंहिंजे लॉस जी ख़बर त आहे। अॼुकल्ह नेट ते हर शइ अची थी वञे। अॼु ही जस्टिस साहब फरमायो आहे, अॼु ही लॉ आयो आहे, पोइ बि ख़बर हूंदे बि असीं ॿाहिरि छो नथा निकिरूं पंहिंजे हक़नि लाइ? असल मां जेका राय आहे जी जी मुंहिंजी जी जेका ज़ाती राय आहे त हिते जेके माण्हू ॻाल्हाईंदा आहिनि उहा मैडम वुमन राइट्स चओ था या जेके मां इन ख़्याल जो माण्हू न आहियां। अच्छा, ह्यूमन राइट्स मर्द जो ऐं औरत जॾहिं तव्हां चई छॾियो त माना पहिरियों तव्हां हिते डिफरेंस करे छॾियो। वाए छो? असांजे लॉ में ईअं न आहे। तव्हां ह्यूमन राइट तव्हां ह्यूमन में अचो था न, जी त पोइ असां उते ई तफ़ात करे था छॾियूं। वुमन अची वई, पोइ उनजी घटिताई थी वई, पोइ उनखे हिकिड़ो पेट्रियकल समाज में उनखे पोइ राइट्स अलॻि था सम्झूं। सही। औरत ह्यूमन राइट्स में अची वई, देयर शुड नॉट बी मेल ऐं फीमेल जो डिफरेंस ई न हुजणु घुरिजे। जेके मुंहिंजा राइट्स आहिनि, अर्ज़ु इहो आहे न, छो रखियो आहे इहा त ॻाल्हि आहे त हाणे छा असां उनखे रिफॉर्म्स नथा करे सघूं? असां में इक्वल बुनियाद ते असांजा लॉ, जेके मुंहिंजा लॉ हुजनि उहे औरत जा लॉ हुजनि, जेके मुंहिंजी शादी जा हक़ जा लॉ हुजनि उहे औरत जा हक़ हुजनि, मूंखे तलाक जा हक़ हुजनि उहे उनखे। अच्छा, असांखे हिकिड़े ॾींहं में तलाक, असां सां बि ॾिसो डिफरेंसिस आहे। मर्द हिकिड़े ॾींहं में तलाक ॾेई सघे थो जी कानून में, मुंहिंजो हिकिड़ो लेटर आहे, पनो आहे, मां तलाक ॾेई सघां थो। ठीकु आहे। औरत खे 3 महीना, हाणे माना हुनखे प्रेशर बि थिए, माण्हू मनाए बि करे, सॼो बि करे सोचे बि, वरी तव्हां ॿुधायो 90 डेज़ 3 महीननि ताईं खुलायो केस पियो हलंदो अथव, पोइ हुनखे पोइ अचो ॻाल्हायो, ओके फाइन, पर पोइ मर्द खे पोइ तव्हां हिकु ॾींहं में छो चई छॾियो आहे त उहो तलाक ॾेई छॾे? सही। ॾिसो ॻाल्हि इहा आहे त रिफॉर्म्स ईंदा आहिनि, रिफॉर्म अचणु घुरिजनि। कानून हाणे इम्प्लीमेंटेशन ते मां पोइ थो ॻाल्हायां, ॻाल्हि इहा त पहिरियां त कानूननि ते ॻाल्हायूं त उते केॾी असांजी आहे इहो आहे। छो ईअं आहे त मूंखे हिकिड़े ॾींहं जो में मां करे सघां थो, मां जज़्बात में बची सघां थो, मां कहिड़ी कहिड़ी ॿी हालत में हुजी सघां थो, मां माना मूंखे एॾो शायदि मां पावरफुल थी वियुसि, सही, मां डोमिनेट थी वियुसि। हूअ जेका आहे उन सां मां हुनखे मारियो बि हूंदो त इज़ाबई जीअं मैडम ॻाल्हि कई, मां हुनखे हाणे उनखे 3 महीना मिलियल जी, उहा सोचे करे माण्हू मिले त इहे करे ख़तमु थी वञे, गुस्सो ख़तमु थी वञे, सभु शइ ख़तमु करे ॻाल्हि ख़तमु करे, इहो बसि इहो साॻियो ई तोखे तेज़ाब वारो मथे में लॻंदो। वरी उनखां पोइ उनखां केरु कंदो? वरी इहो बि सुसाइड जो प्रेशर, वरी उन सां पोइ उनखां शादी केरु कंदो? वरी छो शादी खे एतिरो इम्पोर्टेंट छो कयो वियो आहे? पहिरियां त हाणे इन ते सोचूं। औरत ही असांजे ज़माने में मैडम ॻाल्हि थी करे 1400 साल, उन खां अॻु में क्लियोपेत्रा क्वीन हुई, मुल्क हलाईंदी हुई। इजिप्शियन जूं राणियूं तव्हां ॿुधो हूंदो, ॿियनि मुल्कनि जूं। असांखे छा आहे, तारीख़ पढ़ाई कोन थी वञे, सम्झाई कोन थी वञे, औरतुनि जी ख़बर ई कोन्हे। हिन वक़्तु बि तव्हांखे ख़बर न आहे, पाण जेको वेठा आहियूं यूट्यूब वाईफाई कंहिंजी आहे, हेनरी लिमार्ड, नाला ख़बर न हूंदी जी। तव्हांजी हिपाशिया BC में तव्हां अॼु बि गूगल कयो, मां हमेशह चवंदो आहियां त तव्हां औरतूं तव्हांखे असांजे खे छो नथा ॿुधायो त हिपाशिया केरु हुई? तव्हां ॿुधायो त दुनिया जी पहिरीं फिलासफर साइंटिस्ट जेका BC सदी में एलेक्जेंड्रिया में हिपाशिया नालो हो, उहा तारनि जो इल्मु रखंदी हुई, उहा हिते जी दुनिया जो इल्मु रखंदी हुई, उहा फिलासफिकल रखंदी हुई। घड़ी ठाहिण वारी ही पहिरीं औरत हुई। ॿुधाए जी। हाणे कंहिंखे हाणे केरु ॿुधाईंदो? अच्छा, इन सां छा कॉन्फिडेंस थो दुनिया खां? ख़ैर, औरत जो त रोल ई फुरियो वियो आहे। औरत जो रोल इहो ॿार पैदा करणु, ॿुधायो? अरे औरत उन समाज में, पोइ उनखे मारियो वियो हिपाशिया खे, तव्हां ॾिसो कहिड़ी उनखे कीअं मारियो वियो, उहा पहिरीं मार्टर अथव दुनिया जी। अच्छा, उनखां छॾियो तव्हां इंडिया जी हुजो, पंहिंजी इन में इंडस वैली सिविलाइज़ेशन में ॾिसो, औरतुनि गजी कमु कयो आहे। हिन वक़्तु हेनरी लिमार्ड उनजी ख़बर न आहे, तारनि जे इल्मु करण जी ख़बर न आहे। जिते जिते तव्हां मैरी क्यूरी दुनिया जी वाहिद हिन महिल ताईं, अच्छा तव्हांजा नोबल प्राइज़ अॼु बि खोले ॾिसो, वधि में वधि वुमन जा अथव।